रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। रही साटा पगैल हम नाचे हमर रहुए उमर सखी काचे रही साटा पगैल हम नाचे हमर रहुए उमर सखी काचे रहे नशा में नसाइले ओकरा कुछु ना बुझाइला रहे नशा में नसाइले ओकरा कुछु ना बुझाइले मांगत रहे हंस चुम्मा सखी लेके आइला रहे उ नमरिया सखी उठावल चाहे हमरो घघनिया सखी लेके आइला रहे उ नमरिया सखी छुअल चाहे हमरो कमरिया सखी नच गइल रही जिला मोतिहारी नीचे बोलावे सखी सुनया खमारी छन भरा नजरी से होखे न दूर रे ताके हम के करेला मजबूर रे नच गइल रही जिला मोतिहारी हमके बोलावे सखी सुनया खमारी छन भरा नजरी से होखे न दूर रे ताके हम के करेला मजबूर रे ओकरा चुएला गलार देखी गरम बाजार ओकरा चुएला गलार देखी गरम बाजार हम बड़ी समझैनी सखी लेके आइल रहे उ नमरिया सखी उठावल चाहे हमरो घघनिया सखी लेके आइल रहे उ नमरिया सखी छुअल चाहे हमरो कमरिया सखी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। सचो में सखी रहे उछि छोरा कहेला ला नमरी चलो या कोरा चढ़नी चढ़ के पकड़ ले लसकोरा सखी रे देह कर लागे जैसे डोरा सचो में सखी रहे उछि छोरा कहेला ला नमरी चलो या कोरा चढ़नी चढ़ के पकड़ ले लसकोरा सखी रे देह कर लागे जैसे डोरा कहत रहली प्रियंका बाबू मत पीट डंका कहत रहली प्रियंका बाबू मत पीट डंका उतर रहे सुन करिया सखी लेके आइल रहे उ नमरिया सखी उठावल चाहे हमरो घघनिया